कतका पताल? 40 रुपया किलो भैया। त संगवारी हो, जल्दी आवा, 40 रुपया किलो में टमाटर छांट के ले लहा। 1.5 किलो कच्चा। बनी तो है। इंजन ला देखा था, बुड़गा इंजन है रे। संगवारी हो, इंजन ह बुड़गा गे हे त काय करबो? ठक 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 भागत हे। एती बता बड़े, ये हरे पप्पू पेलू। पप्पू पेलू। अरे, हेलो, हट्टीना वाले, कैसे बोल दिया? त जय जोहार संगवारी हो, आज के हमन के एक नए ब्लॉग वीडियो में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। त मोर लायरा बेटी दोनों हमन देखत हन कैसे घूमत हन सुबह कन। अउ तुतू ला देखे गे रहन ना बेटी, आई। त जय जोहार संगवारी हो, ए देवा हमन देखा, ए देवा मोर लायरा बेटी, ये दे, ये दे, ये दे लायरा मोर बेटी है, ई हा। त संगवारी हो, ब्लॉग में बने रहा। देखा, चीला रोटी ये दे बनात हे एकर बुआ हा, अउ ये दे पुराना इंजन हा, ये दे खड़े हेवय, ठक ठका हे। त बताओ, आप मन के चीला रोटी कैसे बनथे छत्तीसगढ़ मा? ये दे, पहले तेल ला डाले जाथे। तेल ला देखा संगवारी हो, तेल डाले के तरीका कुछ अलग हेवय संगवारी हो। टेक्नोलॉजी के साथ में मन तेल डालथे संगवारी हो। ये ह काय जी? चाउर पिसान। ये ह चाउर पिसान ए कहत हेवय। ए गेहूं पिसान ला घलो मिला हे। ए, कैसे, कैसे कहे? ए संगवारी मन, ए ह चाउर पिसान अउ गहूं पिसान ला घलो मिला हे। ये तो बाली गड़बड़ हो गए संगवारी हो, चाउर अउ गहूं पिसान। अच्छा, अच्छा, टूटही नहीं करके डाले, हाँ। एमन के हायाबुसा आ गे संगवारी हो। एमन के हायाबुसा आ गे। गड़बड़, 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 पुराना इंजन के साथ में बुड़गा इंजन। त संगवारी हो, देखत हव हमन के रेलगाड़ी ला, मोर लायरा बेटी अउ वो धोनकी ह कैसे एमन गाड़ी चलात हे एमन। ट्रेन में बैठे, ट्रेन में जी। अउ ट्रेन ह ठक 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 नंग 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 करत हे। इंजन ला देखा था, बुड़गा इंजन है रे। संगवारी हो, इंजन ह बुड़गा गे हे त काय करबो? ठक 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 भागत हे। सन सना सन चलाथे ओ, सन सना सन चलाथे, कहाथे। संगवारी हो, देखा, आ रहे हैं चौक में, हमन देखा था, ये देखा, पूरा लौंडा मन भीड़ के हवा करा। ये टुरा ये तो वायरल हो गए संगवारी हो, इंस्टाग्राम में करना 1,46,000 व्यू भाग गए कल के, त पूरा फेमस हो गया हवा ये टुरा है तो। एती बता बड़े, ये हरे पप्पू पेलू। पप्पू पेलू। अरे हाँ, झड़कू एक आए थे हाँ। ए पप्पू एड़ा, इधर आ। ए, काय कहा रे, पप्पू पेलू का, काय ला? पेलू हाँ। भांचा तेकर संगवारी हो। ये पप्पू ह मंगरा कहाथे। आय? ये पप्पू ह मंगरा कहाथे। अबे काय? ये काय? खुदमू है का? खुदमू है? खुदमू है कहाथे, खुदमू। जान मन हाय मन नहीं लागे संगवारी हो। यही? जल्दी जल्दी आगी बारा। हेलो, हट्टीना वाले, कैसे बोल दिया? कतका लगाए? कतका लगाए का? आई? अरे, गुलाब लक्ष्मी मिल जाओ। 2 रुपया, हाँ, मिली ना। हाँ, दे देन ता। दे देना। ए, नहीं देखा ना यार, नहीं देखा बे, इतना, इतना। ए, जा हम बे, हम बे, हाँ, जावा, जावा। Oh my God। त संगवारी हो, हमन जात हवन घुटीकोना नाम के गांव जात हवन। त ब्लॉग में बने रहा, मतलब डोंगरी ढाखर कैसे रथे तेला दिखाबो। जंगल म मंगल होगे। कल कन के ब्लॉग में देखे हमन, कल कन के ब्लॉग में देखे यार। तो संगवारी, हमन तो ग्राम घुटीकोना में पहुंच गए हमन। अब यहाँ के छोट मोट हमन के काम हवय, तेला निपटाबो, ओकर बाद में वापस हमन निकलबो संगवारी। तो ब्लॉग में बने रहा, आप मन ला घुटीकोना कैसे तेला दिखाबो, बना दे यार वीडियो ला। संगवारी हो, देहन के दोस्त जय दास मन के घर है संगवारी, है मोर जय भाई के घर है, बेस्ट फ्रेंड, ओकर पापा जी एदे जात हे भाई। मोर संगवारी ह अभी फिलहाल नइ रहा संगवारी हो, ओमन रथे मुंबई म। तो संगवारी हो, हमन तो नइ पाएन करे, जे काम से आए रहेन, चीज नइ होइस हमन के। तो निपोर फोन धरा भागत हे, कैसे कर से कहा थे। संगवारी हो, आए हन हमन खटगांव म। अब देखा यार तमाशा ला। कहाँ देख रहे? ए दे, ए, मिल गे झोला हमन ला। दे भैया, एक ठो झोला दे गा। कतका वाला भैया? 20 वाला। धर यार दोस्ती। दे गा, दे गा। कतका टमाटर यार? ए, कतका पताल? किलो भैया। त संगवारी हो, जल्दी आओ, 40 रुपए किलो में टमाटर छांट के ले लहा। 1.5 किलो 50। ए। चल भाई, चल भाई। आ गए बारी वाला। बारी वाला पताल हे नहीं का? हाँ, हाँ भैया। ये अलग अलग रेट हे का यार? ए। अलग अलग रेट हे का? अलग अलग रेट लगास का यार, एमन के यार? ना भैया, वो 40 हे, 50 में 1.5 किलो। 50 में 1.5 किलो। ये 50 रुपए किलो लहसुन। वाह, तोला अगले मार्केट में तोर रहे। देखथस? काय किलो छांट? यार, छांट देता है अभी। 1-1 किलो छांट दे, ज्यादा का करबो? चल बोल, चल बोल, बोल। चल भाई, टमाटर 40 रुपए किलो, 1.5 में 1.5 किलो। ये वाला भैया 50 रुपए किलो, नाम है बृजमोहन टंडन, बारी वाला पताल आ गए।